बाबू बिना सुन्ना लागत कहा पापा घर। तो संगवारी हो, देखो बाबू के दादी आए हे बाबू ला खिलाए के लिए। कैसे छोना, आपकी दादी आ गई। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहले तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहन मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज हमन न्यू घर में है दूसरा दिन। पहला दिन तो हमन आहन तो पूरा सामान मन ला जमा, जो एकदम अर्जेंट रही सामान, ओ मन ला, पर एकदम थक भी गए रहे संगवारी हो, इतना सारा सामान ला जमात ले, और ऊपर से वहाँ सामान निकालत निकालत ले, सामान ला पैक करत ले, बहुत ज़्यादा थक गए हैं। ओकर वजह से अउ बाकी सामान ला नहीं जमा है, बाकी सामान में बहुत सारा वजन पूरा रखा है, और सिर्फ अभी जो जो जरूरत के सामान है, वो मन जमे है थोड़ा बहुत, ज़्यादा नहीं, पर अभी अउ जमाना है, मतलब बाकी है। तो मोर बेटू यहाँ पे सो के ये लेफ्ट राइट सुनत हे, और ये किचन में भी अभी सामान कोई नहीं जमे संगवारी हो, पूरा जस के तस पड़े है। और ये देख सकते हो अपन, पूरा इतना सारा सामान रखा है संगवारी हो, जेला अभी पूरा जमाना है अच्छा तरीका से। कैसे जमाबो समझ नहीं आती इतना सारा सामान ला। और संगवारी हो, मम्मी पापा की इतना ज़्यादा याद आथे ना, बता नहीं सको, एकदम अकेला अकेला लगथे। काबर कि मम्मी पापा के साथ में रहिबे त बात ही कुछ अलग होथे, और ऐसे हन त अच्छा नहीं लगथे बिल्कुल, एकदम सूना सूना से लगथे घर ह, एकदम बोरिंग भी लगथे, बोर बोर टाइप लगथे। बेकार की कोई है ना बात करे वाला, और पति देव है तो अपन काम में व्यस्त रहथे, सिर्फ बाबू मैं बस हन समझू त आप मन ह, है ना। तो चलो फिर संगवारी हो, फिलहाल तो अभी चाय बनाहूँ, चाय नाश्ता करबो, ओकर बाद फिर सामान जमाए बर पकड़बो, है ना। तब तक वीडियो में कंटिन्यू बने रहो अपन वीडियो। संगवारी हो, अभी पापा आ रहिस हे बाबू से मिले के लिए। कैसे पापा? बाबू बिना सुन्ना लागत कहा पापा घर। तो क्या कहना, अपन पोता से मिले बर आ रहिस पापा ह। पर अभी जाथे पापा ह दुकान के सामान ला लाए के लिए, काबर कि बहुत जरूरी है संगवारी हो। लगा दो पापा। हाँ। हाँ। तो हुआ। संगवारी हो, पापा तो चले गए, मम्मी छोड़ के गए पापा। हाँ, मम्मी हेवे, अब हमन सामान जमाबो, तब बाबू ले मम्मी संभालही। कहाँ? तो संगवारी हो, देखो बाबू के दादी आए हे बाबू ला खिलाए के लिए। कैसे छोना, आपकी दादी आ गई। हाँ बेटू। बाबू मेरे से मिलने आता है, दादी बाबू से मिलने आती है। हाँ सोना। ओ। ओ। कहाँ मिले जी शीशा? अभी सब सामान मन एती वेती पड़े हे जी, नहीं मिले। कहाँ गेस? कहाँ चले गेस? तो संगवारी हो, बाबू ला तो ओकर दादी ओ तरफ अभी खिलात हे, पर मोला अभी ए तरफ अपन किचन के काम मन ला करना है। देखो, पूरा डब्बा डुब्बी मन पड़े ना, चावल ला भी वैसे रख दे हूँ, ताकि मोर काम भी होते, खाना भी बन जी। लगभग 1 बज गए अभी दोपहर के, और ये बर्तन जाली सामान मन ला जमाना है मोला अभी। तो पेपर बिछा दे हूँ संगवारी हो, काबर कि हमर बिरगांव में ना बहुत ज़्यादा डस्ट होथे, ओकर वजह से यहाँ पे पेपर मन बिछा दे हूँ। पेपर बिछे रही तो फिर अच्छा लगही करके। और एमा तो अभी बिछे नहीं है पेपर, तो एमा ला बिछाना बाकी है। तो चलो फटाफट पेपर मन ला बिछात हूँ और मैं बर्तन मन ला सजात हूँ। तो संगवारी हो, यहाँ पे मैं सब बर्तन मन ला जमात हूँ। सब नया बर्तन हरे संगवारी, तो सब पॉलीथीन मन में खोल खोल के ओ मन ला अच्छा से जमा जात हूँ। जो जरूरत के सामान है ओला जमात हूँ, और जो नहीं जरूरत है ओ मन ला पॉलीथीन में ही डाल के। तो फाइनली मोर सामान ह जम के तैयार हो गए संगवारी हो। तो संगवारी हो, बर्तन ह कुछ अइसने जमा हो गए है ना, काबर कि हमन दो जन बस रहना है संगवारी हो, ओकर हिसाब से मैं बर्तन ला यूज़ करत हूँ। अगर कोई मेहमान बाय the way अगर आ गए त है ना, ये सब से भी झिल्ली से खोल के ओला फिर से यूज़ करत हूँ। अइसन में का है ना कि मैं फिलहाल के लिए मुझे ज़्यादा बर्तन तो नहीं चाहिए, ओकर वजह से जो एक्स्ट्रा बर्तन है, ओमन ला झिल्ली में पैक कर दे हूँ। ये देखो, जो ज़रूरत के लिए है, जो यूज़ कर सकत हूँ, ओमन ला सब बाहर निकाले हूँ। और आधा बर्तन अभी ये तरफ भी है, वो जमे नहीं है। और ये फाइनली शाम हो गई है, शाम के लगभग बजत हे 6:30 करीबन होवत हे, है ना। तो दोपहर के बाद के सीधा ब्लॉगिंग अभी हो संगवारी हो शाम के, काबर के दोपहर के काम करत ले मोर लगभग 2:30 बज गे रहिस हे, खाना खात ले 3 बज गे, ओकर बाद थोड़ा सा आराम करे हूँ। फिर ये देखो, बहुत ज़्यादा बिजी हूँ संगवारी हो, घर के एकदम, पता है, कुछ भी सामान ला अगर निकालबे ना, तो एकदम कम टाइम, कम वक्त लगथे, है ना। और जैसे वो वही सामान ला जो जमे हुए हालत में फिर से ओला जमाना है ना, मतलब निकाले रखो, ओला फिर से जमाना है ना, तो फिर से वैसे टाइम लगथे, मतलब कि बहुत ज़्यादा समय लगथे, है ना। तो अभी तो संगवारी हो, पूरा सामान नहीं जमे, कुछ कुछ ही जमे हेवे, है ना। ये मोर किचन के अभी बहुत सारा बाकी है। तो अभी तो फिलहाल दिया बत्ती लगाए के समय हो गए संगवारी हो, तो दिया बत्ती लगाना है मोला, है ना। तो ये जगह कुआं है, तो ये कुआं में इस समय दीपक जलात हूँ और वो बाहर के जो मेन गेट है वहाँ पे मैं दीपक जलात हूँ, है ना, काबर कि बाहर में जलाना चाहिए बोलते गेट के पास में, तो दोनों जगह जलाहूँ। तो ये दिया ला ले चलथन, है ना। चलो भगवान जी के पूजा करथन संगवारी हो। चलो भाई, नया घर में संगवारी हो, पुराना घर पुराना घर होथे, मतलब कि अपन मम्मी पापा के साथ में रहे ना, वो घर अपन, वो घर के मतलब बात ही कुछ अलग होथे, है ना। और नया घर में सेटल होन थोड़ा सा टाइम लगथे संगवारी, अपन समझ सकते हो। संगवारी हो, भगवान जी में पूजा पाठ भी हो चुके हैं। और ये देख सकते हो आप मन, हमर किचन अभी बिल्कुल भी नहीं जमे संगवारी हो, सब ऐसी है। तो ये मन ला भी पूरा जमाना बाकी है, सब डब्बा डुब्बी मन ला लाइन से। संगवारी हो, एती अभी बनात हो पति देव के लिए चाय। शाम के काफी देर में चाय पिए ना, सिर्फ चाय वही बस पी, तो ओकर वजह से मात्र ओकर लिए चाय बनात है। तो संगवारी हो, सब्जी में बनाने वाले हूँ पालक के सब्जी, मतलब कि पालक और दाल। तो पालक ला मैं कटिंग करके रख डले हूँ पहले से ही।